आगे जय जगन्नाथ हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला श्रेष्ठतमाय कर्मणे आप्यायध्वमग्न्या इंद्राय भागं प्रजावतेरनागीः श्री पुरुषोत्तम योगा श्री भगवान् वाच अर्धमूलमदक्षकामस्वतं प्राहुरवयं छन्दांसि जष्टमानानि जष्टा विषयप्रवाला अदाष्टमूलानि लोकसङ्गे गच्छन्ति मूढापदमवयम् हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला नमो देवाय जानम पृथिव्याय नमो देवासो स्वे रुक्षामाभ्यापन्तन्तोय जुरवे रायसपोषेण शमीषामो देम इमा आपासमो मे सन्तो देवी रोसोदे रायसुवा स्वदेते मयि समान मातर सुंदरंतो सेनानो दुताकुनुंतो विश्वक्तो हेरिप्रम्रवहं प्राणायो मे वरचो देवा व्यानायो मे वरचो अग्निर्ज्योतिर्ज्योति सन्त्वा वायुमेनो सावित्र्या सजुरुष्मा